श्री परमात्मने नमः। अथ पंचमोऽध्यायः कर्म संन्यास योग। अर्जुन उवाच। अर्जुन कहिले, हे कृष्ण, आपण कर्म मानकर संन्यास को प्रशंसा करुछंती, पुणी कर्म जोगर मध्य प्रशंसा करुछंती। एही दुईटी मध्यरु जेउटी मो पाई सुनिश्चित रूपे कल्याणकर साधना हब ताहा कहंतु। श्री भगवान कहिले, कर्म संन्यास ओ कर्म जोग ए उभये परम कल्याणकर, किंतु एही दुईटी मध्यरु कर्म संन्यास अपेक्षा साधनारे सुगम होइथिबारु कर्म जोग श्रेष्ठ। हे अर्जुन, जेउ पुरुष काहाठारे द्वेष रखंती नाही कि किछि आकांक्षा करंती नाही, सेही कर्मयोगी नित्य सन्यासी बोला जिबार योग्य। कारण राग द्वेषादि द्वंद्वरु रहित पुरुष सुख पूर्वक संसार बंधनरु मुक्त होई जांती। उपरोक्त सन्यास और कर्म जोग को मूर्ख लोके पृथक पृथक फलदाता बोली कहंती, किंतु पंडित माने सेपरि कहंती नाही। कारण सेही दुईटी मध्यरु कौनसी गोटिकरे भी सम्यक भावरे अवस्थित होइथिबा पुरुष उभयर फल रूपक परमात्मा को पाई थांती। ज्ञान योगी मानक द्वारा जेउ परम धाम प्राप्त करा जाए, कर्म योगी मानक द्वारा मध्य सेही परम धाम प्राप्त करा जाए। तेणु जेउ पुरुष ज्ञान जोग और कर्म जोग फल रूपरे एक बोली देखंती, से ही यथार्थ देखंती। किंतु हे अर्जुन, कर्म बिना संन्यास अर्थात मन इंद्रिय और शरीर द्वारा हेउथिबा सकल कर्मरे कर्तापण त्याग करि पारिबा कठिन एवं भगवत स्वरूप मनन करुथिबा कर्मयोगी परम ब्रह्म परमात्मा को शीघ्र ही पाई जाती। जहांक मन निज बसरे थाए, जे जितेंद्रिय और जहांक अंतःकरण विशुद्ध एवं सकल प्राणींकर आत्मा रूप परमात्मा ही जहांकर आत्मा, से ही कर्मयोगी कर्म करुथिले मध्य कर्मरे लिप्त हुअंती नाही। तत्वज्ञ सांख्य योगी देखु थाई, शुणु थाई, छू थाई, सुंगु थाई, खाऊ थाई, चालबुल करू थाई, शोऊ थाई, श्वासक्रिया करू थाई, कथा कहू थाई, त्याग करू थाई, ग्रहण करू थाई तथा आखि खोलु थाई, बुझु थाई इत्यादि सबू करू थाई भी इंद्रिय माने ही निज निज अर्थरे प्रवर्तित हेउछंती जानी मु किछि भी करू नहीं बोली भाविबा उचित। जेउ पुरुष सकल कर्म परमात्मा ठारे अर्पण करि देई ओ आसक्ति त्याग पूर्वक कर्म करंती, पद्मपत्र जेपरि जल द्वारा लिप्त हुए नहीं, सही पुरुष सही परि पापरे लिप्त हुअंती नहीं। कर्मयोगी माने महत्व बुद्धि रहित होइथिबा केवल इंद्रिय मन बुद्धि और शरीर द्वारा भी आसक्ति त्याग करी अंतःकरणर शुद्धि निमंते कर्म करंती। कर्मयोगी कर्म फल त्याग करी भगवत प्राप्ति रूपक शांति लाभ करंती एवं सकाम पुरुष कामनार प्रेरणारे फलासक्त होई बंधन रे पड़े। अंतःकरण को बसरे रखी सांख्य जोग आचरण करुथिबा पुरुष किछि न करी ओ न कराई ही नवद्वार विशिष्ट शरीर रूपक पुररे मन द्वारा सकल कर्म त्याग करि देई सच्चिदानंद घन परमात्मा स्वरूप आनंद पूर्वक अवस्थान करती। परमेश्वर मनुष्य मानकर कर्तापण कर्म किंबा कर्म फलरे संयोग रचना करती नहीं, किंतु स्वभाव अर्थात प्रकृति ही सबु किछि करे। सर्वव्यापी परमेश्वर काहारी पापकर्म कि काहारी शुभ कर्म ग्रहण करती नहीं, किंतु अज्ञान द्वारा ज्ञान ढांकी होई रहिछि। तेणु अज्ञान मनुष्य माने मोहित हेउछंती, किंतु जेउ मानकर सेही अज्ञान को परमात्मांकर तत्व ज्ञान द्वारा नष्ट कर दिया जाइछि, सेमानक ज्ञान सेही सूर्य सदृश सच्चिदानंद घन परमात्मा को प्रकाशित कर दिए। जेउ मानकर मन तद्रूप होई जाइछि, जेउ मानक बुद्धि तद्रूप होई जाइछि,
ଓ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ଘନ ପରମାତ୍ମାଙ୍କ ଠାରେ ହିଁ ଯେଉଁମାନେ ନିରନ୍ତର ଏକ ଭାବରେ ଅବସ୍ଥିତ, ସେହି ତତ୍ପରାୟଣ ପୁରୁଷମାନେ ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ପାପ ରହିତ ହୋଇ ଅପୁନରାବୃତ୍ତି ଅର୍ଥାତ୍ ପରମ ଗତି ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତି। ସେହି ଜ୍ଞାନୀମାନେ ବିଦ୍ୟା ଓ ବିନୟଯୁକ୍ତ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ଠାରେ ତଥା ଗୋ, ହସ୍ତି, କୁକୁର ଏବଂ ଚାଣ୍ଡାଳ ଠାରେ ମଧ୍ୟ ସମଦର୍ଶୀ ହୋଇଥାନ୍ତି। ଯେଉଁମାନଙ୍କ ମନ ସମଭାବରେ ଅବସ୍ଥିତ, ସେମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏହି ଜୀବିତ ଅବସ୍ଥାରେ ହିଁ ସମଗ୍ର ସଂସାର ବିଜିତ ହୋଇଯାଏ। ଯେହେତୁ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ଘନ ପରମାତ୍ମା ନିର୍ଦୋଷ ଓ ସମ, ତେଣୁ ସେମାନେ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ଘନ ପରମାତ୍ମାରେ ହିଁ ଅବସ୍ଥାନ କରନ୍ତି। ଯେଉଁ ପୁରୁଷ ପ୍ରିୟ ବସ୍ତୁ ପାଇଗଲେ ହର୍ଷିତ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ କି ଅପ୍ରିୟ ବସ୍ତୁ ପାଇଗଲେ ଉଦ୍ବିଗ୍ନ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ, ସେହି ସ୍ଥିର ବୁଦ୍ଧି ସଂଶୟ ରହିତ ବ୍ରହ୍ମବେତ୍ତା ପୁରୁଷ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ଘନ ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମାତ୍ମାରେ ଏକା ଭାବରେ ନିତ୍ୟ ସ୍ଥିତ ଅଟନ୍ତି। ବାହ୍ୟ ବିଷୟରେ ଅନାସକ୍ତ ଅନ୍ତଃକରଣ ବିଶିଷ୍ଟ ସାଧକ ଆତ୍ମାରେ ଯେଉଁ ଧ୍ୟାନ ଜନିତ ସାତ୍ବିକ ଆନନ୍ଦ ରହିଛି, ତାହା ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତି। ତାପରେ ସେହି ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ଘନ ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମାତ୍ମାଙ୍କ ଧ୍ୟାନ ରୂପକ ଯୋଗରେ ଅଭିନ୍ନ ଭାବରେ ଅବସ୍ଥିତ ହୋଇଥିବା ପୁରୁଷ ଅକ୍ଷୟ ଆନନ୍ଦ ଅନୁଭବ କରନ୍ତି। ଇନ୍ଦ୍ରିୟ ତଥା ବିଷୟମାନଙ୍କ ସଂଯୋଗରୁ ଯେଉଁ ଭୋଗ ସବୁ ଉତ୍ପନ୍ନ ହୁଏ, ସେସବୁ ବିଷୟୀ ପୁରୁଷମାନଙ୍କୁ ସୁଖ ରୂପୀ ପ୍ରତୀତ ହେଉଥିଲେ ବି ଦୁଃଖର ହିଁ କାରଣ ଅଟେ ତଥା ଆଦି ଅନ୍ତ ବିଶିଷ୍ଟ ଅର୍ଥାତ୍ ଅନିତ୍ୟ ଅଟେ। ହେ ଅର୍ଜୁନ, ତେଣୁ ବୁଦ୍ଧିମାନ ବିବେକୀ ପୁରୁଷ ସେଥିରେ ରତ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ। ଯେଉଁ ସାଧକ ଏହି ମନୁଷ୍ୟ ଶରୀର ନାଶ ହୋଇଯିବା ପୂର୍ବରୁ ହିଁ କାମ କ୍ରୋଧରୁ ଉତ୍ପନ୍ନ ହେଉଥିବା ବେଗ ସହିଯିବାକୁ ସମର୍ଥ ହୋଇଯାଆନ୍ତି, ସେହି ସାଧକ ପୁରୁଷ ଯୋଗୀ, ସେ ସୁଖୀ। ଯେଉଁ ପୁରୁଷ ବ୍ରହ୍ମ ଭିନ୍ନ ଅନ୍ୟ କିଛି ନାହିଁ ବୋଲି ନିଶ୍ଚୟ କରି ଅନ୍ତରାତ୍ମାରେ ହିଁ ସୁଖ ଲାଭ କରନ୍ତି, ଆତ୍ମାରେ ରମଣ କରନ୍ତି, ଆତ୍ମାରେ ହିଁ ଜ୍ଞାନ ଅନୁଭବ କରନ୍ତି, ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ଘନ ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମାତ୍ମାଙ୍କ ସହିତ ଏକି ଭାବରେ ପ୍ରାପ୍ତ, ସେହି ସାଂଖ୍ୟ ଯୋଗୀ ଶାନ୍ତ ବ୍ରହ୍ମଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତି। ଯେଉଁମାନଙ୍କର ସକଳ ପାପ ନଷ୍ଟ ହୋଇଯାଇଛି, ଯେଉଁମାନଙ୍କର ସକଳ ସଂଶୟ ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ନିବୃତ୍ତ ହୋଇଯାଇଛି, ଯେଉଁମାନେ ସକଳ ପ୍ରାଣୀଙ୍କ ହିତରେ ରତ ଏବଂ ଯେଉଁମାନଙ୍କର ବିଜିତ ମନ ନିଶ୍ଚଳ ଭାବରେ ପରମାତ୍ମାରେ ଅବସ୍ଥିତ, ସେହି ବ୍ରହ୍ମବେତ୍ତା ପୁରୁଷମାନେ ଶାନ୍ତ ବ୍ରହ୍ମଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତି। କାମ କ୍ରୋଧ ରହିତ ବିଜିତ ଚିତ୍ତ ଏବଂ ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମାତ୍ମାଙ୍କ ସାକ୍ଷାତକାର କରିଥିବା ଜ୍ଞାନୀ ପୁରୁଷମାନଙ୍କ ପାଇଁ ସକଳ ଦିଗରେ ଶାନ୍ତ ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମାତ୍ମା ହିଁ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ରହିଥାନ୍ତି। ବାହ୍ୟ ବିଷୟ ଭୋଗ ଚିନ୍ତନ ନ କରି ସେସବୁ ବାହାରେ ହିଁ ତ୍ୟାଗ କରିଦେଇ ଏବଂ ନେତ୍ରର ଦୃଷ୍ଟି ଭ୍ରୁଦ୍ୱୟର ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ସ୍ଥାନରେ ନିବଦ୍ଧ କରି ନାସିକା ଦ୍ୱୟର ଆଭ୍ୟନ୍ତରରେ ବିଚରଣ କରୁଥିବା ପ୍ରାଣ ଓ ଅପାନ ବାୟୁକୁ ସମଗତି କରାଇ ଯେଉଁ ମୋକ୍ଷପରାୟଣ ମୁନି ମନ, ବୁଦ୍ଧି ଓ ଇନ୍ଦ୍ରିୟମାନଙ୍କୁ ସଂଯତ କରିଥାନ୍ତି, ଇଚ୍ଛା, ଭୟ ଓ କ୍ରୋଧରୁ ରହିତ ହୋଇଥିବା ସେହି ମୁନି ସର୍ବଦା ମୁକ୍ତ ହିଁ ଅଟନ୍ତି। ମୋର ଭକ୍ତ ମୋତେ ସକଳ ଯଜ୍ଞର ଓ ତପର ଭୋକ୍ତା, ସମସ୍ତ ଲୋକର ଈଶ୍ୱର ମାନଙ୍କର ବି ଈଶ୍ୱର ତଥା ସକଳ ପ୍ରାଣୀମାନଙ୍କର ସୁହୃଦ ଅର୍ଥାତ୍ ସ୍ୱାର୍ଥ ରହିତ ଦୟାଳୁ ଓ ପ୍ରେମୀ ବୋଲି ତତ୍ତ୍ୱତଃ ଜାଣିପାରି ଶାନ୍ତି ଲାଭ କରନ୍ତି। ଓಂ ତତ୍ସଦିତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବଦ୍ ଗୀତା ସୁପନିଷତ୍ସୁ ବ୍ରହ୍ମ ବିଦ୍ୟାୟାଂ ଯୋଗଶାସ୍ତ୍ରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣାର୍ଜୁନ ସମ୍ବାଦେ କର୍ମ ସନ୍ନ୍ୟାସ ଯୋଗो ନାମ ପଞ୍ଚମୋଧ୍ୟାୟः।